आई हो दादा ई क्या हो है उल्टी करता रू भाभी मत तबीयत ठीक नहीं क्यों? हां हमारा तबीयत ठीक नहीं के चक्कर आवता हमारे से बात मत करावी। भगवान अरे अरे मम्मी जी हमारा तबीयत ठीक नहीं के हाला मत कर प्लीज। है तबीयत ठीक नहीं के अब ना बोले निकली काहे तबीयत ठीक नहीं के मम्मी जी। हां हाय देख ली जो और बेटी गुल खिला के आज भी जो पढ़े जल्दी पढ़ाई पढ़ के दिखाओ तारी हमारा तबीयत ठीक नहीं के समझ गेलू नु तबीयत ठीक नहीं के आए ये देखे उनके घर खानदान एकदम माटी में मिलावा देली मुंह पे करखा पतवा दियाली कहां बाड़ को बेस ताको तनी कोलोन के पगै छवा में रहब हम इनकर फोनवा काहे नहीं उठावा। हेलो हाँ बोला ममता का कहत रू तू? ममता का कहत रू? अरे कहाँ बारू बोला? कहाँ बानी? अरे हम तो बानी है बगीचवा में मकई बोआवत तनी नु। कहाँ बगीचे में बानी? जेम कब से ताकतनी कहाँ बगीचे देखत में दूर में हूं देखत गाड़ी चलती है एगो देखत ओने नहीं खीर वाला। अरे बानी खेत बोआवत तनी अभी जनेरा बोआवत तनी नु। आई कबे से रोके ताकतनी बुझात नहीं खे घरे के बना कोसे छुप छुप के आवत नहीं हम। केहू नहीं खे ना पिछुरिया बानी ए तब हम म छोड़ छाड़ के आवत तनी हम। हां त मम्मी घर ही दिया ठीक बा ना। हां यही सब पिछुरिया आइल बनी। अच्छा तो हम ट्यूशन के बहाने आवत तनी। ठीक है बा तू आवो ठीक बा ओजे रही आइने के फिर आइम तो फिर 4 ना ना हम पुरनका गछिया में ओजे आवो हम ओजे पर भेटाई होजी। ठीक बा इंतजार ठीक। कर आवत तनी लगले आवो वन ठन के कान कोनो भतार खाती जाले देखाए होते मां ये ऐसे ही रहेला फेंक फाक के ऐसे ही रख देती है आ तैयार होके के मेरी भाभी हो लिपस्टिक या तने हो दी लाला का तो होई दिया की रीमा वाला लगा चल जाती है दिन रात मोबाइल ओकर हाथ में जब से गोल बना तब से बतियाए में खाली लागो रहती है कहते सखी अरे तू जौन तेरा चरित्र तू बतिया तारू ना हम सब जाने तनी की तार के हटे उहो के बानी सास जी ना तो कपार पे चढ़ा के रखले बानी कि एगो हमर लड़की बिया दे हम ना मोबाइल ऑनलाइन पढ़ाई करी। अरे कौन पढ़ाई करते उ तो हम न जानत तनी कहत रही कि मोबाइल मत दी मोबाइल लेकिन हमार बात कान के सुनल सब के बतिया हमर मरचाई नियन भभाई लगता बोलत है इनका बोलले बेकार भाई घर में जब घर के पगड़ी उतरी ना तब सबके समझ में आई कि हम का कहत रही है जहे ना तहे लिपस्टिक त पाउडर त है ना का कही है देखला है कजन कहां जाता है सज धज के और सही छोड़ छोड़ के चल गेल बिया आवास आसुन का के दरवाजा ने काम ने धंधा पे खाली दछ पे खा के हुरे के कॉल पे आ रख देबे के बाटे काल फिर चल गेल बगानी में गोइले बगानिया में ओनिया मिलाए खातिर बोलौले कोनो के ऐसे नोट उठ के काल दिन कोनो बिटिया बैसल हम ना रही नैहर में अपन कुंवार हम ऐसे ही रहत रही माई नहीं खेलो बतिया ट्यूशन के बहाने। माई ई का करत रे? ई का अरे देखत रहनी है फोटो एगो लड़की कह रहल ह तो वे फोटो देखत रहनी है। तू हो मम्मी खाली मोबाइल में झुराई रहलो हमरो से तेज त तू बारे तोरे सखी के त फोटो हउए तो वे देखत रहनी है। देखी तो कितना सुंदर भी देखता। चल ठीक बाटे होई केकरा संग फोटो खिचोइल बड़ी? अरे ई हम ओपो बनाया नहीं इंस्टाग्राम पे वीडियो ही वीडियो। अरे जाना तनी तोहरो इंस्टाग्राम पर बड़ी चमकत हटाओ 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 राजनदार पापा अगर त लाइन त देत नहीं खन तो इंस्टाग्राम पर लाइन दे बोल ढेर जो जा जा तरता हवा तो मजाक के से कर दी भौजी में तंटे रहेली। सुन बात जा तनी ट्यूशन ठीक बा जा तनी ट्यूशन 4 बजे आई जल्दी से आ ना तो बढ़िया में कोतनो कहीं जानी बाकी ई ना कहीं रिश्ता रहते कहीं ना जल्दी से आ जिए पढ़ के सीधे मन से घरे तो कहां जाए लड़किन संग ई ना के सखी संग बैठ गोनिया ना जातन रोड पर चल गोनी खाए छोला आप घूमम हो जावा ठीक बा। आज तक सुन ले बड़ी हमारे बारे में कुछ हां ना तो ऐसे कहत न चताओ तनी टेंशन मत ले। हां टेंशन होई नु तोरा ने के बुझात के टेंशन ना होई। अरे माई तोरा हमरा विश्वास बा नु विश्वास बा ऐसा कोनो गलत काम ना कर के तोरा पर का काला कीचड़ के उछाल सके चाहे तोरा मतलब इज्जत माटी में मिल जाए। देख तेरे लवर के फोन आगल ते बात कर मजाक कहीं नहीं है भाई पता ना कहां बाड़न पपीता को बहाना बाटी होता था तो बारिश होखे लागल ए बेरा देखो ना मौसम बड़ा निमन बन गइल मेले के मौसम है बड़ा सुहाना हो गइल।
हेलो हाँ बोला। कहाँ बड़ा अरे बस आइए गोल बनी एकदम जरिया आ गइल बनी। पढ़े के बनल बन जल्दी आवा। ठीक है बा एकदम फोन रखो हम आवत नहीं जल्दी। दौड़ के आवा। हाय बड़ा मौसम कितना अच्छा बन गइल बाटे। क्या मौसम सुहाना है। अरे आ गइल तो आ देखो गइल। हाँ अब का करी खेत तो मैं बुआ देनी हां कहनी कि भाई तहार फोन आ गइल बा गोइनी है सर कुर्ता पैंट पहननी है ना तो लुंगिए में रही। देखो ना मौसम बड़ा आज मस्त बना हो। हाँ आज तो मौसम बनल बा हमनी के प्यार लायक मौसम। एगो ई बताओ पहले तू जब भी आवेला तो हमरे के कुछ लेके काहे ना आवेला हो। अब का मतलब खेत पथार में कुछ मिली ई तारा ना बुझाला। अरे त बाल ओल होई चाहे एगो खीरो रो कुछ हो त कहाँ ले खीरा ओरा लागल बा। और खेत में खीरा फरल बा हम देखत। अच्छा चलो ना खेते में तू खेते में चलो जितना खाए के बा खा लियो। खेतों में हाँ केहू बा ना केहू नहीं खे। चलो हैं चलो ठीक है बा चलो चलो चल चलो था। अरे यार बारिश होखे देखो लगा ना। अभी अभी ये बारिश होके के रहे। बुनी पानी में ओने मर जाई जा कहीं एनिए बढ़ जाई जा खा। का भगवान जी हाँ। आज तारे हमरा से दुश्मनी रहे का। इतना अच्छा लागे देबे खेत घूमती हम। हाँ अब कैसे हो कि ना हेने के करा ताकि ना जी आप। अरे तो हने जान तो फूल उल बा कचटा तनु चलो बैठो नहीं जे ठीक बा हमनी के प्यार ऐसे डेली छुप छुप के मिलला से होई। हैं तो ऐसे कह देनी अपने घर वाला से बात कर ली हम तो शादी सुनो, हो जाए। तो हमार घर वाला से तो हम फ्री बा हम बाबू ले माई ले पूछ ले लो बनी माई बोल देल बिया कि जो अपन मन से कह। हमार लेकिन घर वाला नइखे मानत। हाँ? हमार मम्मी कहती है ना कि जहाँ हम शादी करें तहीं तोर शादी होई ना एने तो शादी ना होई। ना तो मानते नहीं तू हमरा ले प्यार करे लो नु हैं तो माई बाबू ये बताई पहले से प्यार ना करते तो हम पढ़े के बहाने आई थी। ये ना। कौन दिन हटे। तो देखो सुनो तो शादी तो हमरे ले करबू तू जो प्यार करेलू तो हम देखो तू माई बाबू ले कसहू बोल दो आ ना तो भैया हम तारा लेके भाग आ हम ई जान जाना तो नहीं माई मान जी लेकिन हमारे बाप ना मानी खचर हटे उ ना माने। खचर हो तो वे लास्ट में हुए करब तारा लेके भाग जी हम तू कुछ उपाय हाँ। करे देखो ना कटो चाहे कुछ हो को हम लेके आज कैसे आई बन जितना तेज सुना ना बारिश हो गइल। अब चली जा हमनी के बुनी आ गइल पूरा जोर से। आज 4 दिन से मिलत रहन जत कितना अच्छा रहे। अब आज बोल- बारिश आ गइल। हम तो आज हमार बहुते मन करते रोज से भेंट देखो। करे के हो खेतवा में देखिन कितना फोन हरा करेलू खेत तो बाटे। हम कितना खुश हो जाए ना बोलो आए कि हमार ममता बुलावो तरी आज बोलो आई बनी तोहरे खातिर नु आज देखो तो बुनी पानी आ गई आए आज भगवान के लागत है कि मिले देवे के मिले मन नहीं के हमार ऊपर वाला नहीं ऊपर वाला भी खुश बा। हाँ आए आ जाए दो तबीयत खराब हो जी डेली तो खेत में भीजते बानी हम बिया बुआई न तो जाए तो फिर काल मिलल मौसम देखो तो ना अच्छा नहीं खेला बुनी पड़त पूरा जोर से बुनी जाई रो घर तो बाप रे कितना तेज बारिश हो बारिश आ गई चल हम जाते हैं जाई रो दूसरा दिन भेंट होई ठीक बा जाई ठीक नो ठीक हो जाते हैं। का हो आ गुनु ने नाटक मार के ए तने बस कम बोल कर देखो तन तार जब जतन तब तू टोन फेंक रहल बाड़ू तू हूं मार ल का दिक्कत बाटे बड़का बड़का झुमका पहन के चलते बाड़ू लिपस्टिक मार के चलते बाड़ू। तो बियाह शादी हो गइल हम तो करता लेकिन मरद है तू कोन भतार खातिर करता। नहीं तू अचानक की बात कैसे कह सकेलू। अरे बाप रे कैसे पढ़े कैसे जाता हूं, किताब पढ़े जाता हूं कि बिना में टाका मार जाता हूं। हमरा माई बाबू के फेर नहीं के त तहार काहे फाटत। अरे बाप रे भाई तुमके फेर नहीं के तो हम तोरा घर कुछ ना तू- बोल भौ जाई हम तो बोल जा सकी ना छिलाना तो ठीक बनो ए का हो पढ़े करेन तो कहत रही कि कोना भतार से भेंट कर जातो तन बता तो पहले। चल तो पढ़ाओ ना जाओ का आज तू कहत रु कर गांव वाला कही गांव बात करे बड़ी। वाला जानते नहीं थे सब बस कर हो गई अरे तो रोए तो कपड़ा पे चढ़ाओ का कपड़ा पे चढ़ाओ? तहारा से का मतलब बटे का मतलब बता रहा से हमें नहीं कपड़ा पे चढ़ा से कुछ हमार कह जाता है ऐसे को देला हनी ना तारी से बैठ देखी काल गुने उल्टा सीधा होई ना तो हमनी के दोस्त मत अच्छी देखो बने पढ़ाई लिखाई में उल्टा सीधा होला पढ़ल लिखल रही तो कहने का करती ना पढ़ल बड़ी नहीं कुल के हाल जानो हम तरी गवारे बारी तनी इज्जत से रही ना वैसे हम के कभी इज्जत संस्कार से डाले रहता के बेइज्जत से रहता हो और का कैसे रहता? हम पड़ जाता है बाल खुला का लाल लाल लिपस्टिक मार के ऐसे खुला का नहीं जाता हम कैसे- ये फैशन शो में जाता नहीं कम बोल बुझले एक कम मिनट बोल एक मिनट हम कैसे हो जाई तो हर छाती काहे फटता किन के देबे दुकान ना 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 हमरा घर के लड़की ना नहरू बेटी ना नहरू तहार ना बनी कोने को पैदा कैले अरे बता चुप रह। रहे जब पैदा कर ले जब तब जे कुराब से कुछ बोलत रहा तड़ी जब जतन तब रे से बोलत रहा तड़ी पूजा करे तो भाई आई जने खल तू केकरा के दिखाओ तो केकरा के दिखाओ लिपस्टिक मार के अच्छा ऐसे तड़ू ना तक बाद में काम करी जो- आ जा कर जाना काट से के साड़ी हाँ। दे सब। अरे रे ताका होता नहीं ना तो रौरा एक दिन उ रोम ना तब रे तू पता जा चल तू जा तू जा
तोरा जमाओ तरी भइल बड़ी देर अरे ते कहां लेट कर देले सर लेट के करनो हो गइल दिया में तोर घुस गइल ना दिमाग में लेके घुसल लेके का बुतावरी कहे लगी समझ गेलु नु बुनी परे बोल लागल के ऐसे बोलनी बुनी परे लागल हाँ, लोकता बुनी नु परे लागल, तो यू फिर बतिरन, बात हम- साफ बुझाता कि बारिश होता तो कैसे दिमाग हमारो काम ना करे काम कर दिमाग पतोहिया बोले लागल नु तो दिमाग का काम जब ना रहे कर तो चल हटा हो ना रहे तो करे लगल लगलो जम रहे तू हो ना जब लगाओ तो नहीं तेहू अजब अजब बात सोचे लगेलिस बड़ी समझते हैं जो खो पी जो हमरे काज के बदे से उल्टा सीधा कदम कासे ना पढ़ाई कर हम देखा लो ना पढ़े जे ना पढ़ जीवन तो पढ़ाई ना करू तो बियाह करिए सको नो बियाह कर त तना बिना पढ़ाई लिखाई के बियाह रखे ओपते घरी हम कोनो राजी लड़का से कब बोले ना जानी बात जो ओकरा के बुझाई